ॾहरकी वेझो ॻोठ हाफ़िज़ सुलेमान लॻे क़ौमी शाहराह ते मोटरसाइकिल खे ट्रालर जो ज़ोरदार टक्कर लॻण जे नतीजे में उबाड़ो वासी मोटरसाइकिल सवार 15 ॿारनि जो मुख़्तियार मीराणी थॾे ते फोत थी वियो, जॾहिं हिकु औरत माई मजीदा मीराणी ऐं मुनवर मीराणी सख़्त ज़ख़्मी थी पिया। इतला ते ॾहरकी पुलिस पहुची ज़ख़्मी न फोती जे लाश खे खणाए ॾहरकी जे सरकारी अस्पताल आंदो, जिते ज़ख़्मियुनि जी हालत गणती जोगी हुअण करे खेनि रहीम यार ख़ान मुंतक़िल कयो वियो। मेहड़ ज़िलो मूवमेंट पारां मेहड़ खे ज़िलो बणाइण लाइ ॿिए ॾींहं बि प्रेस क्लब अॻियां अलामती बुख हड़ताल कई वई। मेहड़ ज़िलो बणायो मूवमेंट जे चेयरमैन मीर ताउल्ला बिरोही, जनरल सेक्रेटरी अब्दुल गफ़ार शेख ऐं ॿिनि जी अॻवानी में कारकुननि शहरनि पारां ॿिए ॾींहं बि अलामती बुख हड़ताल करे एहतिजाज कयो वियो। बुख हड़ताल ते वेठल अॻवान मेहड़ खे ज़िलो बणाइण जे हक़ में नारेबाज़ी कई। इन मौक़े ते अॻवान मुतालबो कयो त मेहड़ खे ज़िलो बणाइण लाइ इलाइक़े जा नुमाइंदा पंहिंजो किरदारु अदा कनि। पीपल्स पार्टी अॻवान महबूब लगारी चयो आहे त जॾहिं में क़त्ल थियल वापारी शाहिद रहीम जे कातलनि खे बचाइण जी कोशिश खे नाकाम बणाए कातलनि खे इबरतनाक सज़ा ॾियारींदासीं। मीडिया सेंटर जॾो ते प्रेस कॉन्फ्रेंस कंदे संदसि चवणो त शाहिद रहीम जे कातलनि खे बचाइण लाइ ख़ानदान समेत शहर जूं कुझु अहम दुरियूं सरगर्म आहिनि, जिन जी कोशिश आहे त कातलनि खे सज़ा न अचे। हुन चयो त हू उन्हनि खे पैगाम ॾियणु चाहे थो त इहो भली पंहिंजो ज़ोर लॻाइनि, पर हू उन्हनि जे नापाक इरादनि खे कामयाबु थियणु न ॾींदा। हुन चयो त शहीद वापारी संदसि सुठो दोस्त हो, जंहिंखे मिल्कियत जे लालच में पंहिंजे पुटु क़त्ल करायो आहे। कातलनि खे इबरतनाक सज़ा ॾियारण लाइ भरपूर जदोजहद करे शहीद जे रथ खे इंसाफ़ ॾियारींदासीं। अॻु शाहिद रहीम क़त्ल थियो, उन जे लाइ असां ॿ ॾींहं अॻु में मुज़ाहिरो कयो ऐं मुज़ाहिरे करण खां पोइ असां इहो ई चयो त असां जेसीं ताईं शाहिद रहीम जा कातिल आज़ादु आहिनि, उनखे गिरफ़्तार जेसीं ताईं नथा थियनि, ओसीं ताईं असां पंहिंजी जदोजहद जारी रखंदासीं। उन लाइ असां पंहिंजी जदोजहद खे जारी रखंदे अॼु बि असां दोस्त गॾु कया आहिनि, असां पंहिंजो एहतिजाज रिकॉर्ड कराइण जे लाइ। इन मौक़े ते पीपी अॻवान सचार लगारी, सजाद लाशारी, जबार मंगराड़ ऐं ॿिया पिणु मौजूदु हुआ। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk